20 तारीख को यानी कि सोमवार को खेसारी लाल यादव और अक्षरा सिंह का प्रोग्राम हैदराबाद में हुआ और ये प्रोग्राम काफ़ी हिट रहा। काफ़ी लोग वहाँ पर पहुँचे हुए थे, काफ़ी भीड़ थी। अच्छा भइल कि बार अक्षरा सिंह के गुस्सा ना आई, नहीं तो फिर माइक चला के कोनो के मुड़ी फोड़ देती। ई बार पब्लिको जो आई रहा सन उहो एकदम सतर्क रहा सन, हेलमेट वगैरह पहन के आई रहा सन। अरे भाई मजाक करता नहीं, ऐसा कुछ ना भइल कि अक्षरा सिंह के गुस्सा आइल। खेसारी लाल यादव को पवन सिंह के गानों गइलन, लेकिन अक्षरा सिंह भी गाना के गइले बारी। उनकर कहनाम भी बा कि गाना पवन सिंह उनकर चुरा के गा देला। पर खैर जो भी हो को, ई बात में हम नहीं जाए चाहत। पहले हम बात बोले चाहतनी कमरिया पातरे पातरे जौन गाना पवन सिंह के रहे, उहे गाना के गुनगुनावत रहन खेसारी लाल यादव अक्षरा सिंह के देख के। तो अक्षरा सिंह भी गाना के लेके काफ़ी मज़ा लेत रही, लेकिन जो पवन सिंह के विरोधी बारा सन ओकनी सन की बात हजम ना भइल कि अक्षरा सिंह खेसारी लाल यादव के संग में प्रोग्राम करत रही और पवन सिंह के गाना उनकरा स्टेज पे खेसारी लाल यादव गावत रह। तो ऐसा कोनो बात ना रहे। जौन गाना खेसारी लाल यादव गइलन वो गाना पहले अक्षरा सिंह भी गइले बाड़ी कमरिया पतरे पतरे, लेकिन ई मैटर के लेके जौन पवन सिंह के जौन चमचा बारा सन टेबल चमचा उ कंट्रोवर्सी क्रिएट करे की कोशिश कैला सन ई प्रोग्राम के लेके कि कोनो बहाना ई मामला के लेके कंट्रोवर्सी हो जा, लेकिन ना भइल। काहे कि अक्षरा सिंह ये गाना जब खेसारी लाल यादव गावत रहन तो उनकर स्माइल भरा चेहरा रहे, बहुत स्माइल करत रही या मज़ा लेत रही गाना के। काहे कि वो गाना उ भी गइले बाड़ी। तो जो विरोधी बारा सन ओकनी कन्वर्ट करे के कोशिश कैला सन कि गाना के चलते अक्षरा सिंह बहुत गुस्सा में बाड़ी। और ई प्रोग्राम में लगभग 1 लाख 1.5 लाख के करीब आदमी पहुँचल रहा सन। ये भी एगो भोजपुरी खातिर खेसारी लाल यादव खातिर गर्व के बात बा। काहे कि हैदराबाद जोन सिटी बा वो तेलंगाना के कैपिटल हम राजधानी भी है और वहाँ तेलुगु बोलल जाला। और उस जगह में भाई जौन साउथ एक्टर बारा सन ओकनी के दबदबा आ जाएंगे। जूनियर NTR, रामचरण, चिरंजीवी, बहुत सारा ऐसा जौन सुपरस्टार बारा सन जौन तेलंगाना से बिलोंग करत सन ओकनी के दबदबा बा। लेकिन एक बिहार से जाके भोजपुरी इंडस्ट्री से जाके एक एक्टर वहाँ अपन छाप छोड़ देता, ये भी एगो बड़ी बात बा। वैसे खेसारी लाल यादव के एगो गाना छठ में काफ़ी बाजल, गंगा किनारे काफ़ी गाना बाजल। ये गाना बाजे से कितना आदमी के बाजियो गइल बा। अभी खेसारी लाल यादव की गाना ट्रेंडिंग लिस्ट में 1 नंबर पोजीशन पे बा। तो फ्रेंड्स रउआ सभे के का राय बा, अपन राय कमेंट्स में लिख के बताई। अगर चैनल पर नया बनी तो चैनल के सब्सक्राइब कर ली और एगो लाइक एगो शेयर कर दी। तो चलिए फ्रेंड्स अगला वीडियो में फिर से मुलाकात हुई। जय भोजपुरी, जय हिंद।